ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 30 माओवादी मारे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह जल संसाधन विभाग के अधिकारी मन ल मुंगेली जिला के खुड़िया जलाशय ले जल्दी पानी छोड़े के दीन निर्देश। अउ मौसम विभाग के अनुसार अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ के जिला म कुछ जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। अब समाचार विस्तार ले। बीजापुर अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 30 माओवादी मारे गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बतइन कि माओवादी मन के मौजूदगी के सूचना म आज बिहनिया बीजापुर जिला ले district reserve guard, DRG, special task force, STF अउ कोबरा बटालियन के संयुक्त टीम बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला के सीमा के गश्त बर निकले रिहिस। ए दौरान गंगालूर थाना क्षेत्र म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। ए मुठभेड़ म 26 माओवादी मारे गिस, जिखर मन के शव बरामद कर ले गे हे। ए मुठभेड़ म डीआरजी के एक जवान घलो शहीद होए हे। सुरक्षा बल मन ह घटना स्थल ले बड़ संख्या म हथियार, गोला बारूद अउ माओवादी सामान बरामद करे हे। उहें, कांकेर नारायणपुर सीमा क्षेत्र म सर्चिंग अभियान म निकले सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, अउ डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के संयुक्त टीम अउ माओवादी मन के बीच घलो आज मुठभेड़ होइस। ए मुठभेड़ म एक माई लोगिन के संग चार माओवादी मारे गे हे, जेखर शव बरामद कर ले गे हे। घटनास्थल ले जवान मन ह ऑटोमेटिक हथियार के संग आने माओवादी सामान बरामद करे हे। इलाका म सर्च अभियान बढ़ा दे गे हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह एला जवान मन के बड़े सफलता बताए हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ नक्सल मुक्त भारत अभियान के दिशा म आगू बाढ़त हे। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो जवान मन के साहस अउ जज्बा के सराहना करीन। श्री साय ह डीआरजी के एक जवान के शहादत म शोक जताए हे। इही बीच, नारायणपुर जिला के अबूझमाड़ इलाका म माओवादी मन डहार ले करे गे आईईडी ब्लास्ट म सुरक्षा बल के एक अधिकारी अउ जवान मामूली रूप ले घायल हो गे हे। प्राथमिक उपचार के बाद दूनों के हालत अब सामान्य बताए जात हे। ए ब्लास्ट अबूझमाड़ इलाका म तब होइस, जब डीआरजी अउ एसटीएफ के संयुक्त टीम कांकेर अउ नारायणपुर के सीमावर्ती इलाका म नक्सल विरोधी अभियान म रिहिस। राज्य विधानसभा म आज ध्यानाकर्षण के जरिया ले भाजपा विधायक नीलकंठ टेकाम ह ग्राम सभा मन ला सामुदायिक वन संसाधन अधिकार के तहत वन भूमि प्रदाय म नियम के अनदेखी करे के मुद्दा उठाइन। ओमन किहीन कि कोंडागांव जिला म वन भूमि प्रदाय म नियम के अनदेखी के कारण जगह-जगह लड़ाई के स्थिति होवत हे। ओमन कहिन कि बस्तर के माचकोट अउ सरगुजा के दूर-दराज के ग्रामीण क्षेत्र मन म फर्जी तरीका ले ग्राम सभा के आयोजन अउ वन क्षेत्र के आवंटन करे गे हे। जवाब म आदिम जाति विकास मंत्री रामविचार नेताम ह कहिन कि कहीं ले भी फर्जी ग्राम सभा के शिकायत नइ मिले हे। ओमन किहीन कि नियम के तहत ही वन भूमि के आवंटन करे गे हे। श्री नेताम ह किहीन कि ओमन अधिकारी मन ला निर्देश दे हे कि ग्रामीण मन के आपसी लड़ाई ला सुलझाए के प्रयास करें। ध्यानाकर्षण के जरिया ले ही नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह जैव विविधता ले जुड़े मुद्दा ला उठाइन। ओमन कहिन कि जैव विविधता ला लेके प्रदेश म कोनो काम नइ होए हे। उहें, भाजपा विधायक अजय चंद्राकर ह वेटलैंड के अंदर अनाधिकृत कब्जा ला लेके सवाल करिन। एमा विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह विभागीय मंत्री केदार कश्यप ला जैव विविधता म विशेषज्ञ मन संग कार्यशाला कराए के निर्देश दीन। जवाब म श्री कश्यप ह कहिन कि जैव विविधता ला लेके सरकार गंभीर हे। ओमन ह बतइन कि 12,000 ले जादा स्थानीय निकाय मन म जैव विविधता पंजी तैयार करे जा चुके हे। ग्राम पंचायत अउ वेटलैंड जगह म घलो काम होवत हे। ओमन ह कहिन कि अवइया दिन म सबो विधायक मन बर ए विषय म एक कार्यशाला के आयोजन करे जाही, जेमा विशेषज्ञ मन ला बुलाए जाही। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह छत्तीसगढ़ श्रम कानून संशोधन अउ विविध प्रावधान विधेयक ला आज सदन के पटल म राखिन। उहें, सहकारिता मंत्री केदार कश्यप ह घलो आज सदन म छत्तीसगढ़ सहकारी सोसाइटी संशोधन विधेयक पेश करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 30 मार्च के बिलासपुर जिला के प्रवास म रही। प्रधानमंत्री के दौरा ल लेके उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली मोहभट्टा म अधिकारी मन के बइठका ल लेके तैयारी के समीक्षा करिन। श्री साव ह 25 ले 29 मार्च तक जिला म विशेष स्वच्छता अभियान चलाए के निर्देश दिन। ओमन ह स्वच्छता अभियान म नवनिर्वाचित पार्षद, पंच, सरपंच अउ जनप्रतिनिधि मन ला सहभागी बनाए बर कहिन। श्री साव ह सभा स्थल अउ एखर तीर बनत पार्किंग स्थल म करे जात तैयारी के जायजा लीन अउ अधिकारी मन ला जरूरी दिशा निर्देश दीन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह जल संसाधन विभाग के अधिकारी मन ला मुंगेली जिला के खुड़िया जलाशय ले जल्दी पानी छोड़े के निर्देश दे हे। एखर ले ग्रामीण मन ला निस्तारी के संग खड़ी फसल ला बचाए म घलो मदद मिलही। जानबा के मुताबिक, लोरमी थाना क्षेत्र के ग्रामीण, जनप्रतिनिधि अउ किसान मन के प्रतिनिधि मंडल ह काली बिलासपुर म उप मुख्यमंत्री ले भेंट कर खुड़िया जलाशय ले निस्तारी बर पानी छोड़े के आग्रह करे रिहिन। श्री साव ह एखर ऊपर संज्ञान लेवत हुए अधिकारी मन ले कहिन कि खुड़िया जलाशय ले जल्दी पानी छोड़े जाए। रायपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर म काली 21 मार्च के भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी मन के बइठका होही। ए बइठका म प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ प्रदेश प्रभारी नितिन नबीन शामिल होही। भाजपा प्रदेश महामंत्री जगदीश रोहरा ह बतइन कि बइठका म कार्य समिति सदस्य, संभाग प्रभारी, सह प्रभारी, जिला संगठन प्रभारी, सह प्रभारी, जिला अध्यक्ष, निवर्तमान जिला अध्यक्ष, सबो मोर्चा के प्रदेश अधिकारी, सबो प्रकोष्ठ के संयोजक, सह संयोजक, सबो महापौर, नगर पालिक, नगर पंचायत अध्यक्ष, सभापति, जिला पंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ जनपद पंचायत अध्यक्ष घलो शामिल होही। राज्यपाल रमन डेका ह विश्व योग प्रतियोगिता म भाग ले बर छत्तीसगढ़ मन के प्रतिभागी मन ला 50,000 रुपया के सहायता राशि दीन। ए प्रतिभागी मन अवइया महीना म मलेशिया म होवइया 16वां विश्व योग प्रतियोगिता म भारतीय दल के प्रतिनिधित्व करही। आज राजभवन म प्रतिभागी खिलाड़ी साक्षी वर्मा अउ विभांशु बंजारे के संग ओखर योग प्रशिक्षक नमेश कुमार साहू ह राज्यपाल ले मुलाकात करिन। ए दौरान श्री डेका ह दूनों प्रतिभागी मन ला 25-25 हजार रुपया के अनुदान सहायता राशि स्वीकृत करके ओमन ला अच्छा प्रदर्शन करे बर शुभकामना दीन। रायपुर जिला पंचायत चुनई म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी नवीन अग्रवाल ह जीत हासिल करे हे। ओमन ह कांग्रेस के वतन चंद्राकर ला 2 वोट ले हराइन। ए चुनई म भाजपा प्रत्याशी ला 9 अउ कांग्रेस प्रत्याशी ला 7 वोट मिलिस, जेखर बाद नवीन अग्रवाल ला रायपुर जिला पंचायत के अध्यक्ष पद बर निर्वाचित घोषित करे गिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार बंगाल के खाड़ी ले आवत नमी के कारण अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ के जिला म कुछ जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म अंधड़ चले अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग ह प्रदेश के तापमान म कुछ गिरावट होए के संभावना जताए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। बीजापुर अउ कांकेर जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म 30 माओवादी मारे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह जल संसाधन विभाग के अधिकारी मन ला मुंगेली जिला के खुड़िया जलाशय ले जल्दी पानी छोड़े के दीन निर्देश। अउ मौसम विभाग के अनुसार अवइया 24 घंटा के दौरान मध्य छत्तीसगढ़ के जिला म कुछ जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।